भैया हो गुड मॉर्निंग। लॉकडाउन के बीच में एगो अच्छा खबर आइल बाटे पावर स्टार पवन सिंह के फिल्म से जुड़ल, बॉस फिल्म से जुड़ल। पूरा खबर के देखब तो जान जाइब का बाटे मामला। इस लाल कलर के बटन को दबाएं और चैनल को सब्सक्राइब करें और घंटे के आइकन को भी जरूर दबाएं, जिससे कि हमारे वीडियो सबसे पहले आप तक पहुंच जाए। सबसे पहले हम यह कहब कि पावर स्टार के बॉस फिल्म के न्यूज़ भैया आइल बाटे, बहुत कुछ लेके आइल बनी। कुछ अच्छा सा कमेंट कर दी और वीडियो के नीचे लाइक के बटन पर लाइक कर दी। और हम देखल चाहता नहीं कि के पावर स्टार के बड़ फैन बाटे। चलिए भैया बता दी कि सबसे बड़ा सवाल यह रहे पावर स्टार पवन सिंह के फैंस खातिर कि फिल्म बॉस जौन बाटे भैया का भइल, बॉस फिल्म कब निकली, कैसे का होई, बहुत लोगों के सवाल रहे। और उहे बीच भैया एगो अच्छा खबर भी सामने आइल बा। रउआ सब के बता दी कि सोशल नेटवर्किंग के माध्यम से भैया एगो पोस्टर शेयर कइल बाटे और रउआ सब के हम पोस्टर दिखा रहल बानी डिस्प्ले पर। अब रउआ सब के बता दी खबर इहो मिलल बाटे कि जैसे ही लॉकडाउन खत्म हुई बॉस के ट्रेलर आई। जी हाँ भैया, बॉस के ट्रेलर आई, ओकरा बाद में घातक के ट्रेलर भी आए वाला बाटे। मतलब भैया पहले बॉस फिर घातक, ऐसा सुने में आइल बाटे। अब ई खबर कितना सच बाटे भैया ई तो वक्त बताई, लेकिन भैया अभी हमनी के पूरा ट्राई करब जा कि खबर के पड़ताल करे खातिर। हमनी के उड़ता उड़ता खबर मिलल बाटे, काहे कि भैया लॉकडाउन के समय बाटे तब भैया केहू संगे आदमी कनेक्ट भी नहीं हो सकत। जैसे ही भैया लॉकडाउन खुली हम रउआ सब के बता देब कि डेट कब बाटे, पक्का डेट कब बाटे कि जौन दिन ई ट्रेलर आए वाला बा। लेकिन भैया रउआ सब के बता दी कि ट्रेलर पक्का से आई, इतना निश्चित बा, काहे कि भैया बॉस फिल्म बन के तैयार बाटे। और बॉस फिल्म भैया बहुत ही बड़ा धमाका होई पवन सिंह के ओकरा में। और रउआ सब भी तैयार हो जाई, काहे कि भैया रउआ सब के एगो हॉलीवुड लेवल के फिल्म देखे के मिली। बड़ा ही अच्छा एक्शन भइल बाटे, अच्छा रोमांटिक स्टोरी बाटे। तो रउआ सब ऐसे ही प्यार दुलार जरूर देव जब फिल्म आ जाई। उम्मीद करता नहीं खबर अच्छा लागल हुई, अच्छा लागल तो ऐसे ही प्यार दुलार बनौले रही। भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश के रिपोर्टिंग, दिल्ली।